जीजा, अउ ये हरे दीदी। देख ना, टुकनी ल धर के वहाँ मही बेचे बर आथे नी, त इसने कस आ हे बे। काके चाय पियत हो, कैसे हो? काकर लइका हो हे? असली तो तोला पीना चाहिए, काकी। वाह। बड़की है। वाह दे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन चाची के यहाँ। ये हरे मोर चाची के घर, है ना। तो चलो फिर अपन वीडियो में बने रहो, काकि अभिच्चे पहुँचत हूँ मैं यहाँ और ब्लॉग के स्टार्टिंग ला मैं यहीं पे करत हूँ। तो चलो फिर अपन वीडियो में बने रहो, बहुत मजा आने वाला है। संगवारी हो, ये देखो मोर बहिनी एती गोबर लीपत हे, बड़े गाँव गोबर अब्बड़ खुशबू देथे करके, हाँ देती, मतलब पूरा चकाचक करत हे। कैसे रे? हाँ। आ, नहास कि नहीं नहास? नहीं नहाओ यार, यही चल दिखो बात नहीं नहाओ। अब्बड़ टाइम तो गर्मी नहीं लागत हे? लागत हे नहीं। चला हाँ, जल्दी करके। तो ये देख लो संगवारी हो, ये हरे मोर चाची जी के घर। संगवारी हो, हमन आहन बोड़े गांव, मोर दादी के गांव हो, मतलब मोर पुराना गांव हो। अब मम्मी अभी पाँव धोवत हे अपन ओती। पानी। जा, आई महू ना। ईम छिट ले ना पानी में। क्या भैया खेला थे? नानी के घर पहुंच गया मिट्टू। हाँ? आ, तबीयत ठीक लगा सोना? तबीयत ठीक लगा? हवे जैसे लगथे थोड़ा बहुत। हे में? वही लगथे मोर तबीयत चुपे चापे सुस्ती सुस्ती। ओकर टोपी थोड़ा सा ऊपर कर। दोपहर के दवाई पिया दे। हाँ, देख तो चेक कर, तो छू तो। संगवारी हो, ये हरे मोर बड़े दीदी, मतलब कि, अउ ये हरे मोर चाची, जो पूजा है तब होले देख कतिक बिजी हावे तेला। आते साथ बिजी। और ये देखो, बड़ी मम्मी के साथ खुश है ना बेटा? हाँ। बाबू? हाँ? बहुत दिन बाद। अब तेरे को नहीं पाएगी मम्मी, नहीं पाएगी। अब बाबू को ही पाएगी। आलू है ना, आलू देख तो। क्या है बेटा? क्या है ना? आलू। हाँ, ये बाबू का है। आलू है कि लालू है? आलू है ना बेटा? आलू बोल, आलू। आलू। आलू, अच्छी बात है। आलू। संगवारी हो, देखो, ये दोनों जुड़वा लइका मन, पता है, ये मन दोनों पहली जुड़वा हरे का, देखो इधर, देखो। देख, देखा थे बाबू। हाय, हाय बोलो, हाय। ये दे, हाय। संगवारी हो, ए हरे निन्नी, ए हरे पिन्नी, ए हरे जीजा, अउ ए हरे दीदी। काबर के मन अपन अपन दाई ददा असन हे, अपन अपन दाई ददा करही रथे। क्या हो बाबू? जल्दी बात करेगा बेटू, हैं? अब बात करा तो हाँ। बात करना, ठीक है? हाँ। बात कर ले बेटा, बड़ी मम्मी के साथ बात कर ले सोना, बात कर ले। आओ। ओ देख, आओ। तो संगवारी हो, फाइनली हमर चाचा जी भी आ चुके हैं। दुकान गए ना चाचा? नाती से मिले बर। आओ। आओ। यहाँ हल्का हल्का ठंडा लगा थे। हाँ, हाँ, ठंडी है। हाँ। सबसे पहली ना ओकर मुड़ी लगिस हे, तब एकर मुड़ी लगिस हे, थकियास में। ओए, मम्मा को कितना परेशान करेगी? कैसे? कैसे? मोर दीदी बेचारी तुहर मन के कारण आधा हो गए, पतला पतला के। अब मोटा गेस? आ, दे। आओ। अब मोटा गए ना बड़ी माँ। हाड़ा है तो मांस कहाँ जाई? कैसे खोजे, खोजे से नहीं लगथे मांस ला। मांस ला, ओ मांस ला का भाई, वो पता नहीं चला। जाना वो नहाबे चाची। हैं? 1:30 बज गए हैं अभी। मम्मी देन नमकीन लेके चल। तो मैदा के तो नहीं खा। अब सीमा लइका होवत तेला हमन कैसे करबो? नहीं जाने। चलो, मैं धर के लाए घलो रहितेंव, त तुमन वहाँ संगवारी हो, देखो मम्मी ह नमकीन धर के लाए हे, पर अपन एक झन अउ बेटी हे, तेकर बर धर के लाए रहिस हे, पर हमन खावत हन कैसे? चल दे। लइका हो चल दे। ओ लइका हो, चुप हो, कुछ बोलता। गेट नहीं गेट पता नहीं होता। अउ संगवारी हो, मोर बेटू है, देखो, सो गे। ए पूजा, देख तो रे। अउ ये हरे हमर छोटे बहिनी, जो गोबर लीपत रहिस त ई हरे। संगवारी हो, अभी मैं जाहूँ खाना खाए बर, सब झन ऊपर चले गए खाना खाए के लिए, अउ मैं नहीं खाऊँ। अउ पापा एती अपन नाती ल खिलावत हे दे। चुप भी है भैया, वो तो। ओला तो इसने गाना सुना कर बड़ा चुप रहते हो। हाँ। ओ बाबू। कैसे बेटा? नाना से बात कर, नाना से बात कर। बाबू। हाँ। करी, करी, बात करी। हाँ, कथे। चल। का सब्जी धर के लेगत हस का? हाँ, चल। ए दीदी, सब्जी धर के लेगत हे, अदौरी बरी अउ आलू मोर लिए भी बनाए हे मम्मी ह। चल ना दीदी। ते अकेला खाय ल बैठे हस का? आहा दे। ए सब मोर देवर हरे संगवारी हो, देख ले रहो। देवर ए। गाँव के सब्जी कैसे लगिस? मही वाले ह। बहुत दिन के बाद चूल्हा वाले खाना खात हूँ मैं। तो सुन ना, तो इहे रीजन है, मैं तो इहे छोड़ के चल दूँ ससुराल में। कैसे दीदी? ए जीजा, ओला ससुराल में छोड़ देथन, हमन चले जाबो। तन गाँव खाना खात रहूँ मस्त चूल्हा वाले। पानी नहीं देवस, नहीं ध्यान नहीं देवस। अच्छा। वीडियो बस बना दे। अच्छा। हैं? लेके बता, का सब्जी खात जी? ए पिन्नी, तो सब्जी बस खाएगी क्या? हैं? का सब्जी खा जी इसे? मूली बस दिखा थी। जो तोर को खान के है ही नहीं। देख ना, एती देवर मन बैठे हे, ओती वहां दो बैठे हे, ये दे, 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 वो बैठे हे। दोस्त सारे देखो कैसे स्टाइल से बैठ के बढ़िया खावत हे। हाँ, पर सही मत बता, सही मत बताबे। बहुत दिन के बाद देखे नहीं हमन बंदर वंदर। गंवई गाँव। में तो यही तो मजा है रे, कैसे? हाँ, सही बात है। चूल्हा के खाओ, बेंदरा ल देख के खाओ। बेंदरा ल देख के खाओ। गाँव कुछ अलग ही आनंद है, पता है, पेड़ पौधे। ऐसने शहर मन में नहीं मिले ना दीदी, तरस जथा ना मन हा। लेकिन हमार घर के पास है बहिनी। मिलथे? बेंदरा नहीं है, आनंद मिल जाए। आनंद मिलथे ना। हाँ दे, हाँ दे, कैसे चढ़, वहाँ दे। तो संगवारी हो, फाइनली महू खाना खाबे बैठ गए हूँ। चला ना, ते नहीं खासो। अउ दीदी खात हे मोर साथ में, अउ नीनी पिनी, पिनी खावत, पिनी ह, नीनी नहीं खावत हे, नीनी ह अभी सुतत हे। नीनी सो गई है। नीनी सो गई है। अउ ये मन सब खट्टा सब्जी खात हे, महू लालच आत हे। पर हमन लिए का करबे संगवारी हो, बड़ी आलू के सब्जी बने हे। अउ स्पेशल है, पर पता है, रोज रोज खात रहबे ना, तो वो नहीं मिठावे। वो बहुत हो जाती है। गरम पानी पीथस पिंकी? मम्मी ह परसत हे, मोला बहुत दिन के बाद कोनो परस के देवत हे। मइके में जाबे त परस के मिलथे, ससुराल में जाबे त परस के खाए लगथे। ई फरक हे। मैं खुदे नहीं परस। ये मोर खाना, अरे हाँ, सब्जी मोर लिए। हो, नानी नाना नहीं संभाल पा रहे हैं आपको। कैसे? नानी नहीं संभाल पा रही है बाबू। भुक्कू लग रहा है, भुक्कू, हाँ। भुक्कू लग रहा है भाई। तो देखो संगवारी हो, पूरा टेंट वेंट लग के तैयार हो चुके हैं। और ये तरफ देखो, ए, शकल तो देखा। तो यहाँ पर देखो जिमी कांदा छीलत हे बुआ और ये दोनों के मिल के। मोर सगे बुआ हरे संगवारी हो। और आप मन पूछा था ना, देखे हो वीडियो में। कहाँ रहिथे बुआ करके, तो ढूंढेरा उतई के पास में रहिथे बुआ। ढूंढेरा नहीं जी, ढूंढेरा। ढूंढेरा? हाँ। हाँ, उसमें ढूंढेरा। हाँ। तो यही हरे हमर बुआ, देख लो। और सब अभी तैयारी चलत हे। अभी तैयारी चलत हे, कुछ कार्यक्रम होने वाला है, आप मन वीडियो में बस बने रहो, पता लग जी कौन से कार्यक्रम होने वाला है करके। और ये देखो गांव के नज़ारा, और यहाँ पर देखो संगवारी हो, शहर में तो बेल पत्ता के बहुत मारा मारी है, लेकिन यहाँ तो बेल इतना सारा फले है, बेर, बेर नहीं, बेल हरे बेल, बड़े बड़े, जो बड़े बड़े गोल आथे नहीं, गोलाई के। मोला चिन्हथे ना। ना बेटा, लल्ला रे। ए बेटा। एला ही देखत हे, अपन मम्मी ल देखत हे, कने हे। हाँ। पिंकी दीदी ना, मोर मम्मी हरे करके ये करत रही। मिर्ची खाएगा बेटे, मिर्ची? ए ओ चाची, त ते एती का बेचे बर आहस? देख ना, टुकनी ल धर के वहाँ मही बेचे बर आथे नहीं, त इसने कस आहे बे। त ऊपर में लहसुन दिखत वो। लहसुन है, लहसुन अउ आलू बेचे बर आऊं बेटी। त एती कोनो लेवइया नहीं मिलिस का? बोनी बट्टा नहीं होइस कइसे? तो संगवारी हो, देखो, सबो झन अभी काके चाय पियत हो, कइसे हो? काकर लइका हो हे? असली तो तोला पीना चाहिए, काकी। वाह। बड़की है। वाह दे। छोटकी बड़की है, मंझली बांधो। मम्मी देख, तोर होए का, तोरे बेइज्जती करत हे ती। होए। सब ओकरा कन काके चाय पिए होथे। निकले का? चल दे। मिठाई नहीं मिलत। ए देखा संगवारी, हमर छोटे चाची से नहीं मिले रहे हो। बेटी। अभी आ तभी टाइम मिलत ना हो चाची। जय जोहार संगवारी। आओ, अब्बड़ दिन में याद करे होगा। हाँ। तो ते नहीं बोलस ला, तिही बोल। हमें कला देख देख के सीख गई ना, वो देखन वीडियो देखा। कैसे बोलबो ते यहाँ? जय जोहार संगवारी हो। आई अब के घर में कहाँ? जय जोहार संगवारी हो। नहीं, चलो कुछ बोलना है, बोल। अंतरन में मोर बेटी मन आए हे का? अंतरन में मोर बेटी मन आए हे, जय जोहार संगवारी हो। अब बेटी मन, कमाई मारे का। अब बेटी मन चकाचक दिखत हे। तब बोला, मोर चाची स्मार्ट दिखथे। कोनो कोनो कर, कैसे चाची? स्मार्ट है तो बेटा वही लोग पसंद करी, चाहो तीन तीन चार चार। तब तो मोर बेटा आए, तब से तोरे कर हूँ कहाथे। ये रहूँ कहा। संगवारी हो, आज के मोर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। अब मैं चैनल में नवा हूँ तो कैसे जी? वो तो फिलहाल बिजी हवे अपन लइका सन में, मैं देखा नहीं सकूँ का करत हे तेला पर, ठीक है। तो फिर से मिलवा होने एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।